तोला जे चीज ला झन कर कहिबे ना, ओला पहिली करथस तैं, पूरा मोर जिंदगी ला नरक बना के रख दे हे। एकर रोज रोज के पियई हे ना, बहुत ज्यादा हो जात हे, वो कच्छु नहीं बाँचत हे। थोड़ा पैसा भेज दे रहते का यार, भारी जरूरत रहिस हे घर में। हाँ, नहीं हे तेकरे पाके तो हे। हम बार कोड ला, हाँ, ईच मेर कर रहे, राह देखत हँव, लाइन में रहिबे। कच्छु नहीं हे, जम्मे ह सिरा गे हेवय। हाँ जी, एल धर पैसा, अउ घर के जम्मो सामान ह सिराय हे ना, कुछु खाए पिए बर नहीं हे, जा ले आनबे। हवय ना कतका कन खाए पिए बर। कच्छु खाए पिए के नहीं हे, मैं सब ला खोद डारे हवं। हवय ना तोर गाड़ी ह। ओला तोला मौका मौका म खवाहाँ मैं ह। मैं वो मौका च ला खोजत हँव, कब आही तेला। ओ जे दिन पी के आबे ना, ओ दिन भर भर के दहाँ। तोर सपना ह ना, सपना च रह जही। काबर सपना सपना च रह जही? देख, एक तो मैं दारू पिया नहीं हूँ, ना आज तक ओला हाथ लगाए नहीं हँव, त तोर सपना सपना च नहीं रह जही। अच्छा, अउ संझा कन सुसवा के ओरमत ल पी के आथस ते कोन ए? मैं? भाई गे ना, चुपे रह ना वो, मोर दोस्त ह लाइन में हवय, मोर बेइज्जती हो जही ना। हाँ, त मैं का करँव? उहू चत बेवड़ा च, कोन से मार निकता हे? काट दिस ना फोन ला। हाँ, त काटन दे ना, मैं का करँव? अब मोर संझा के जुगाड़ ला कोन करही? अच्छा, ई हरे तोर संझा के जुगाड़ करथे ते ह। त तो दू चार ठा गाड़ी अउ देहे नहीं पाए एला मैं ह। दे फोन ला। ए, नहीं, नहीं, मैं भाई के सामान लाने जात हँव। अबे तहें तोला बताहाँ। बिल किसे नहीं दिखा तो हरे। ये अब्बड़ गर्मी लागत हे, कैसे पानी वानी नहीं गिरत हे। ये दे आगे का। ये फिर पी के आए हे आज। कैसे? फिर तो तैं दारू ला हाथ नहीं लगावँव कहिके कहत रहे। हाथ कहाँ लगाए हँव? मुँह लगाए हँव। तोला जे चीज ला झन कर कहिबे ना, ओला पहिली करथस तैं, पूरा मोर जिंदगी ला नरक बना के रख दे हे। हाँ, तोर आए ला तो मैं स्वर्ग में हवँ। दे, दे भाई के मोला भात दे जी, अब्बड़ जोर से भूख लागत हे। जा तैं खुद निकाल के खा ले। तैं मोर कहे बात ला नहीं मानस। तैं मानथस मोर कहे ला? तैं मोला भात देबे धन नी तेला त बता, ज्यादा मोर घर वाली झिन बने के कोशिश कर। अब सोच ले तैं कतना पिए हस तेला, खुद के अपन घर वाली ल भुला जात हवस। इचे तोला भर भर के एक थारी भात दे हँव, ओला वही दे भुला गे हे। साले नशा में सब भुला जात हँव, भूख लागत हे। ले भाई के बइठ, मैं खाना निकाल के देत हँव। मोला भुला गे का, खुदे भुला गे हो। पी के आ रही ते काला, एकर बकवास एक कनी बंद नहीं होय, लपर, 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 लपर। दिमाग खराब करके रख दिही मोर। अरे ले जाबे जी, मैं खा डारेंव। जात हँव आराम करे जहाँ। तोला। पियत पियत कछु हो जाही ओला, त कइसे करबो हमन? किस बात ओला समझ नहीं आते अब। अउ कोने हन के देखइया इहाँ। ददा रे, मुड़ पीरा मरत हे रे। हाँ जी, अब्बड़ जोर से प्यास लागत हे जी। पानी मांगत हे। ये ले जी, पानी पी ले, ले। अब पानी नहीं पिया जी, दारू देना। तोला कत्तेक ला समझावा जी मैं, हाँ, झन पी, झन पी कहिके, तभो ले तोला बात ला नहीं सुनना। आज ही भर दे दे जी, तहाँ बिल्कुल बंद कर दहा, नहीं पिया। तैं हर दिन उसनेच कहत हस अउ रोजेच पियत हवस, कइसे तोला थकासियो नहीं लागे जी? त तहूँ तो ओतकीच ल कहत हस जी, कतेक ल समझावा कके, तोला कइसे थकासी नहीं लागे? घर के तो जम्मे धान चाउर ल बेच बेच के पी के सिरवा डारे ना तैं ह। अ तहूँ तो मोर खाता के पैसा ल ऑनलाइन सूट मंगा के, फैंसी स्टोर जाके, ब्यूटी पार्लर जाके, तैं नहीं सिरवा डारे जम्मो ल। ए देख, एक ठा घर बचे हे, तेला बेच डार, जम्मो ल पी डार अउ पोंक डार। हाँ वो दाई वो, एकर रोज रोज के पियई हे ना, बहुत ज्यादा हो जात हे वो, कछु नी बाँचत हे। कछु उपाय तो बता एकर दारू ल छोड़वाए बर। हाँ, ले तो मैं करके देखिहाँ। हाँ हो। आज केती अंगत ला जुगाड़ करा। मोर दोस्त ह तो फोन तक ला नहीं उठात हे। हाँ जी। हाँ? ए ले जी 500। अउ जा, ओत्ता के पी के आ जाबे। अउ फुल पार्टी करबे, एको रुपया झन बचाबे, है, ओत्ता ल खतम कर देबे। ए, आज केती अंगत के सूरज ह उए हे, तैं मोला 500 दे हस उहू ल पिए बर? सूरज ह सही जगह ले उए हे, अउ तहूँ जा सही जगह म पी के आ जाबे। ए दे मंजा के इसने मोला पिए बर डेली दे देते, अउ मजा के रहते, त कोन साला तोला पी के झगड़ा करतिस? आज तैं पी के आबे त भर साल झगड़ा नहीं करौं जी मैं, हाँ? सही में? हाँ। ले बाय, मैं जल्दी से पी के आत हूँ। हाँ। चल, आज जम्मे बर्तन धोआ गे, पानी भरा गे, अउ गोदरी, कम्बल, जम्मे कपड़ा सब धोआ गे। अब मैं आज के बाद दारू पीबेच नहीं करा दादा। काबर नहीं पियस तैं दारू? पीथां तेकर बिहान दिन भारीच गोड़ हाथ पिरात हे जी, कइसे एता? वो कइसे तोर गोड़ हाथ पिरात हे जी? मैं का जाना जी, लेकिन जम्मो बुता ल मइच करे हंव, कहूं पर भारी पिरा मारत हे। अउ दरुहा आदमी तो आ, जेकर घर पिए जात होबे, ओकरे घर के जम्मे बुता ल कर देत होबे, अउ काय? सही कहत हस जी, अब दारू के नशा म कर डारत हों, तेकरे पाके तो अब्बड़ पिरा मारत हे। ओकर फोन आत हे। ए, हमर सास के फोन आत हे। कइसे हो नोनी? दमान बाबू जगह जम्मे घर के बुता ल करवाए हस। मैं कहे रहे ते काम करिस ना, अब उसनेच पिया के ना घर के बुता जम्मे ल ओकर जगह करवाबे, ठीक हे? मोर बात ला नहीं सुनत हे कके तैं मोर अच्छा इलाज करे हस। खैर चिंता मत कर, मैं नहीं पिया मतलब नहीं पिया, पिहा त मोरेच नुकसान हे, अतका तो मैं जान डारे हंव। हाँ जी, ओइच ला मैं समझात रहें तोला जी। चल। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा हे आप मन ला हमन के वीडियो अच्छा लगिस होही। अच्छा लगिस होही त लाइक कर दहा संगवारी हो, शेयर कर दहा। अउ जेमन चैनल में नया हो ना, सब्सक्राइब कर दहा। अउ संगवारी हो, वीडियो सही में अच्छा लगिस होही त कमेंट करके जरूर बताहा संगवारी हो। त चला संगवारी हो, फिर मिलबो आप मन से नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।